Writer Sunny Sarati channel, subscribe now. नीरज के मुखिया बनावे के बा, तार को बटन दबावे के बा। नीरज के मुखिया बनावे के बा। डीजे अमित तिवारी। नीरज गौड़ जिंदाबाद, जिंदाबाद। नीरज गौड़ जिंदाबाद, जिंदाबाद। नीरज गौड़ जिंदाबाद, जिंदाबाद। पहले जैसे अब ना नीरज के मुखिया बनावे के बा, तार को बटन दबावे के बा। नीरज के मुखिया बनावे के बा। डीजे अमित तिवारी। नीरज गौड़ जिंदाबाद, जिंदाबाद। नीरज गौड़ जिंदाबाद, जिंदाबाद। नीरज गौड़ जिंदाबाद, जिंदाबाद। गाँव में गली गली रोड बनवाई है, नीरज के मुखिया बनावे के बा, तार